अरे कुछु बात नो रे भांची। मोर से चालाकी, सोच ले ममा। अरे वो कल गाना लिखत रहे, तेने गाना ल देखत हंव भांची। अच्छा, वो तोला पोलियो हो गे रे, तेने गाना हे ममा। तोर थोथना गाना। अच्छा गाना ल बिगाड़थस भाई, के नहीं सुनाओं जा। का ममा, तहूं डौकी असन रिसाथस। ले ममा सुना दे। चुपचाप देखबे अउ चुपचाप सुनबे तभे देखाहूं भाई। हाँ ममा, हाँ, हाँ। मोर गाना कामा आथे? एमएस म्यूजिक में। हाँ, त उही एमएस म्यूजिक में जाके सर्च करबे मोर फलाना, ठीक हे? आ, तोर फलाना कब ले बन गे ममा? अरे गाना बोल हे भांची। अच्छा, तभे सोचत रहे हों कलवा मुहूं ला कोन पसंद कर लिस कहिके। मिल गे भांची तोर करेजा ला ठंडक मोर बेइज्जती करके। हाँ ममा। अल्ले जात हंव ममा, मैं गाना सुने बर, ते अपन संगवारी मन ला बता। तो संगवारी हो, आप मन ला भी बता देना चाहत हंव कि हमर नवा गाना मोर फलाना एमएस म्यूजिक चैनल में डल गे संगवारी हो। एमएस म्यूजिक ला नहीं जाना? अरे जेमा मोर फलानिन बेनी बेगात ले डले, वही एमएस म्यूजिक में डले। हाँ, तो जल्दी जल्दी जाके देखो संगवारी हमर नवा गाना मोर फलाना। कइसे लगिस गाना कमेंट करे बर झन भुलाहू, अउ जतना हो सके शेयर करो गाना ला। अतना गाना ला मया दुलार अउ आशीर्वाद दे हो, इहू गाना ला वइसने मया दुलार अउ आशीर्वाद दू संगवारी हो। तो जल्दी जल्दी जाके सुनो गाना ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।